के खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा के मेहदी कलवा से क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। Presented by क्रिस्का फिल्म्स। इतना हमारो में हमके सताई में सहे नहीं पैबो ऐसन गमगे हगे खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा किनके मेहदी कलवा से हमगे हगे खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा किनके मेहदी कलवा से हमगे खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा किनके मेहदी कलवा से हमगे क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। हंस के हंसा के अचके आज काहे करे जावा हमारा के तू तोहरो बावहिगे कैलू का कसूर हम काहे ना करे जावा कुछो नहीं हमसे बतावहिगे नजरिया झुका के मुहावा लुका के काहे तना करही सीतमगे हगे खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा किनके मेहदी कलवा से हमगे हगे खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा किनके मेहदी कलवा से हमगे पहिले हमर बोलिया सुन के दहबुरल करे जावा आजा हनी जानू हमारा भिरिया गे आज काहे तना बदली तही करही ना हमर फिक्रिया गे बबुआ बलवन के ऐसन घाव देवित हही जे ठीक ना होतो लगैलो पामर मगे हगे खाले बहुजहरवा कहियो तोरे करनवा किनके मेहदी कलवा से हमगे क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।